क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। सुने कुंदनमा हमरो बचनमा प्यार में दिन ही नहीं एको निशानमा तोरा से प्यार कोई लिया बेकार में। एगो गाय एगो भैंस छौड़ी बेच दलियो हम तोरे प्यार में। एगो गाय एगो भैंस छौड़ी बेच दलियो हम तोरे प्यार में गे। गया नवादा पटना दिल्ली कहियो ना घूमै नहीं रे कहियो हमारा तू पायल नथिया ना की नहीं रे। बहुत कंजूसी रे तू। हमरा लतोइनी ना तनको फिक्र रे जिंदगी तू कोइनी हमरो जहर रे। झूठी तोरा चलते झगड़ा कैलू परिवार में। अच्छा एगो गाय एगो भैंस छौड़ी बेच दलियो हम तोरे प्यार में। एगो गाय एगो भैंस छौड़ी बेच दलियो हम तोरे प्यार में गे। जानू सोना बोलिया में तू ता हमर के फुसलहिनी रे झूठे खाली दिल पे नममा हमरा लिखवैनी रे। चिंता नहीं करब निशा देखियो तोरा क्रिया गे। अब की बेरी आइमी त तोरा दे दे बौसी कड़िया गे। झूठो की हाखी तू तला भर रे कुछ नहीं कह तोरा रवि राइटर रे कुंदन आइलो ना मजा तोरा प्यार में। एगो गाय एगो भैंस छौड़ी बेच दलियो हम तोरे प्यार में। एगो गाय एगो भैंस छौड़ी बेच दलियो हम तोरे प्यार में गे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।